पहले कहर तू विश्वास तबे पूरा होई आस करे दर खास ओकरे घर में ले ली बास। पहले कहर तू विश्वास तबे पूरा होई आस जे भी दिल से करे दर खास ओकरे घर में ले ली बास। एगो नारियल या चुनरी रुमाल में मिला घर से निकल सभे आवते कुआर हो लागल रहे लाइन रहे भीड़ बरिया सबके भक्ति के फल तत्काल में मिला। देवी मैया के हो दुर्गा मैया के देवी मैया के भइल आशीर्वाद प्रसाद पंडाल में मिलल। देवी मैया के भइल आशीर्वाद कहर तू विश्वास तबे पूरा होई आस जे भी दिल से करे दर खास ओकरे घर में ले ली बास। पहले कहर तू विश्वास तबे पूरा होई आस